स्वागत है छठवें दिन शिव महापुराण कथा कोकपुर में। तो भाई लोग पहले करेंगे पेट पूजा, उसके बाद करेंगे काम दूजा। तो चलो संगवारी हो, भोजन व्यवस्था की ओर चलथन और देखथन आज का बने हे प्रसाद में। जल्दी, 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 जल्दी। ये हरे अभी 12 बजे के टाइम और भीड़ कैसे दबा के पीछे भीड़ देख सकते हो आप मन, इतना तगड़ा माहौल है। ये देखो संगवारी हो आप मन, मैं तो लगे छूं लाइन में, देखो तो आप मन ह। और ये पीछे देख सकते हो आप मन। चलो, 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 जान दे, जान दे। संगवारी हो, भीड़ लगे तो हम मन ह। लाइन में लगा दादा। छठवां दिन के शुरुआत इतना धमाकेदार है ना कि पूछो मत। चलो, चलो, चलो। हाला भैया, तो खाना का बनाना जी, क्या? हाँ, बनाना जी। देख सकते हो संगवारी हो, आज छठवां दिन और छठवां दिन 12 बजे के माहौल कुछ इस प्रकार से है, जैसे कि आप मन ल मैं दिखा पात हूँ। और तो उम्मीद लगा सकते हो आप मन आज कथा में कितना भीड़ होने वाला है। ये देखो संगवारी हो, अभी खा खा के देंगे। खा खा के आराम करी पंडाल में। गुलशन भाई देख सकते हो आप मन हमर साथ में है ये टाइम। और ये हमर भाई कोर्रा ब्लॉगर योगराज साहू जी और एक हमर भाई है धमतरी से। हेलो दोस्तों, बिल्कुल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ संगवारी हो। तो चलथन संगवारी हो, आज के ब्लॉग शुरू करथन और चलथन कथा स्थल की ओर। ये सब वो अच्छा है भैया, हाँ। बढ़िया है ना? हाँ। श्री शिवाय। नमस्तुभ्यं। हर हर महादेव। खाला जी। चल, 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 आगे बढ़। ऐसे ही डाल ले रहा बोले। कैसे? हाँ। बने लागी। बने लागी। तो व्यवस्था पानी बनेगा भंडारा के? हाँ, हाँ। बढ़िया है भाई, यहाँ के देवादिदेव महादेव के कृपा ले। हाँ। ठीक है। है? का के सब्जी बनिस गा? फूलगोभी। अच्छा। हाँ, भट्टा। और अचार भी इसका साथ में। अचार भी। हाँ, घर के माल है। मजा आवे फिर। तो देख सकते हो संगवारी हो, ये हरे भोजन भंडारा व्यवस्था इस प्रकार से कुछ, जैसे कि आप मन नजर आत हे, हजारों आदमी एक साथ खाना खात संगवारी हो। कितना सुंदर माहौल है, आप मन नजर आत हो, इसी मैं आप मन वीडियो के माध्यम से दिखा पात हूँ। और ये भाई मन बैठे खाना खाए ला। सामने भीड़ नहीं है, भीड़ को थोड़ा सा व्यवस्थित कीजिए आप लोग। चलते रहे, एक जगह खड़े ना हो, रुके ना, ना रुके। ये आज नया डिश मिला, तो देख सकते हो संगवारी हो, ये दीदी मन खाना ना परोसत बढ़िया, देख सकते हो आप मन। और ये माहौल देख सकते हो संगवारी हो आप मन, परोसे बटे के इस प्रकार से हमर छोटू भाई ये तो इस प्रकार के माहौल देखे मिले संगवारी हो आप मन ला। ये देख सकते हो हमर इतना भीड़ है संगवारी हो, आज छठवां दिन है और पहली आदमी प्रसाद पलाथे संगवारी हो, ओकर बाद आप मन ला देखे मिलही इस प्रकार से भीड़ ला देख सकते हो संगवारी हो, काफी तड़फड़ भीड़ है। तो संगवारी हो, मोर पीछे देखत आप मन माहौल, कितना गजब के माहौल है यहाँ पे। अब छठवां दिन के कथा शुरू होए से पहली भोजन व्यवस्था का आप मन ला मैं एक हल्का सा क्लिप दिखाहूँ, जैसे कि आप मन देख पात हो। तो इस प्रकार के माहौल आप मन ला देखे मिली संगवारी हो। संगवारी हो, चलथन हमन कथा पंडाल के ओर, चलो। ये संगवारी हो, देख सकते हो आप मन, हमन आ गए छठवां दिन कथा पंडाल के ओर। तो हरे भाई, ये हमर कम्युनिटी और साथ में मैं भी हूँ संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। तो हमर ग्रुप है संगवारी। संगवारी हो, एला आप मन भरपूर प्यार दो, मया दुलार दो। तो भाई मन से मिलके बहुत अच्छा लगिस हे, अउ इसने मिलते रहो, उम्मीद है आगे भी। जय जोहार। तो संगवारी हो, रात के 12 बजने वाला है अउ मैं सोए के कोशिश करत हूँ, फिर भी मैं सो नहीं पात हूँ। काबर कि आज पहली बार मैं आम कथा पंडाल में रात बिताए बर इतिहास गवाही रही दोस्तों। आप मन बताओ, आप मन कभी रुके हो कथा पंडाल में? तो आज फुल नाइट की व्यू आप मन देख सकते थे, ये है संगवारी हो। और महू एक जन हूँ शामिल हूँ जी, यहाँ सोए के कोशिश करत हूँ, नींद नहीं आही तो मैं माफी चाहत हूँ। नाक बाजथे, सूत जो सब कोई।